अगर आप भी चाहते हैं कि एसएस फिल्म्स मोतिहारी के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो इस चैनल को सब्सक्राइब करें और साथ ही बेल आइकन को दबाना ना भूलें। Presented by SS Films Motihari. म्यूजिक बाय सौरभ ऐश्वर्या। बोलो बोलो बाबा महेंद्रनाथ की। डीजे विकास लीगा सीतामढ़ी। सावन आइल बा, मोर मन पगलाइल बा, थकान होई दूर जे भी थकाइल बा। कांवर से कांवर बम जदी लड़ जाई तो का, गजब पियो ये हो बम नशा चढ़ जाई तो का, गजब पियो ये हो बम नशा चढ़ जाई तो का। सावन आइल बा, मोर मन पगलाइल बा, थकान होई दूर जब भी थकाइल बा। कांवर से कांवर बम जदी लड़ जाई तो का, गजब पियो ये हो बम नशा चढ़ जाई तो का, चिलम धुको ये बम नशा चढ़ जाई तो का। सौरभ डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मोतिहारी। बोलो बोलो बाबा महेंद्रनाथ की। भक्ति के रंग बा, सब के संग बा, नाचत गावत चलो मन में उमंग बा। एहो भक्ति के रंग बा, सब के संग बा, नाचत गावत चलो मन में उमंग बा। गरम बाटे चिलम लोले जड़ जाई तो का, गजब धुको ये हो बम नशा चढ़ जाई तो का, गाजा धुको ये बम नशा चढ़ जाई तो का। सौरभ डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मोतिहारी। बोलो बोलो बाबा महेंद्रनाथ की। हो सौरभ ऐश्वर्या के साथे बासुधीर किसान, भंगिया पिए के तो रूप लो के बहमन। हो सौरभ ऐश्वर्या के साथे बासुधीर किसान, ब्रिजेश बिहारी के भंगिया पिए के मन। रतन रतने से गुर में फोड़ा पड़ जाई तो का, गजब पियो ये हो बम नशा चढ़ जाई तो का, गजब पियो ये बम नशा चढ़ जाई तो का। सावन आइल बा, मोर मन पगलाइल बा, थकान होई दूर जब भी थकाइल बा। कांवर से कांवर बम जदी लड़ जाई तो का, गजब पियो ये हो बम नशा चढ़ जाई